बाबू। हाँ बेटा। ले बाबू, चा पी ले। के टेंशन सी में लोट रहे थे, नींद आ रही थी बाबू? ना बस बेटा, कोई टेंशन कोनी थी, बस वो लोट रहा था। अच्छा, फिर मैं नू पूछूं थी, एक रोटी इबे खाओगे के थोड़ी बारी खाओगे? इबे तो चा पीऊँ बेटा, फिर खा लूंगा थोड़ी देर में। चाह तो मैं लेके आई हूँ, रोटियां की तो थमने बताई कोनी, मैं इतना चाय पी लियो। बस मैं नुए कोनी बोल्या, मैं सोचा कोई काम करती होगी और। बाबू, काम तो तकरीबन हो ही गया। बेटा, टेंशन कह तो क्याहें की कोनी, अर फिर कह घणी ए है। जवान छोरी है घर में, ब्याणी थ्याणी, सौ समस्या है बेटा। तो बाबू के हो गया, टाइम पे अपना आप सब किमें हो जाएगा, थम क्यों टेंशन ले रहे हो? पहला ही भगवान ने इतनी भूंडी कर राखी अपने गेला। टेंशन तो नू है बेटा, देख ब्याह भी करना है तेरा, फिर तने ब्याह भी दूंगा अर तने घाल दूंगा, फिर मैं जमा एकला रह जाऊंगा, फिर मैं जमा किमें कोनी। ना ना बाबू, टेंशन ना मानो, मैं इसी जगह ब्याह ना करवाऊं अक कोई मेरा बाबू तो मन्ने अलग कर देवे। देख लिए बेटा, वो तो इब तन्ने ही करना है जो, मन्ने तो दिखदा कोनी। मन्ने तो कोई आंगली पकड़ के नूना ले जे तो नूना बिक जा, नूना ले जे तो कोई नूना बिक जा। ना ना बाबू, मैं तो थमने कहूँ, दिखदा है तो कोनी, भगवान ने जबान तो दे राखी सै, उस तै कह दियो जिसने देखोगे मेरे खातर, अक बेटा देख, आगे पाछे तो म्हारा किमें है कोनी, एक लेई खोई या एक बेटी ए सै, अगर जा घर जमाई रह जा तो। ठीक सै बेटा, नू तो मैं सारी बात कर लूंगा। फिर बाबू टेंशन क्यां की सै, तेरी बेटी भी आड़े और कहण ने बेटा और आ जागा एक। ए बावली बेटी, किसी बात करण लाग रही है? आजकल इसे छोरे पावैं कड़ै जो घर जमाए रह जाएंगे। कोई ना बाबू, सोयां में तो कोई एक तो पावेगा, और ना पाया ना तो तेरी बेटी ब्याह ना करे, तेरी सेवा करेगी आड़े रह के ना। बाबू, मैं नू कहूँ थी, तमने तो कही कोनी, लेकिन मैं रोटी बना के टेक दी। कोई सा बालक आवे ना, तो घलवा लियो, और ना थमने बेरा है, के सामान कित धरा है, घाल के ना खा लियो, भूखे ना रहियो। ठीक सै बेटा, मैं ले लूंगा रोटी तो। अच्छा बाबू, मैं नू कहूँ थी, ताता पानी भी टेक राखा सै। अच्छा, ठीक सै बेटा, मैं रोटी खाऊंगा पहला तो। उन्होंने चाचा वाला छोरा होगा ना, हाँ, हाँ। उस पे घलवा लियो, कदे आप घालण लाग जाओ, जल ना, ना, पानी तो मैं छोरे ने बोल लूंगा, बोल दे लूंगा उसने। हाँ। रोटियां का मन्ने बेरा है। ठीक सै बाबू, और मैं नू कहूँ, याड़ा ही धूप आ जाएगी। भीतर खाट सरका लियो उसमें बरंडा में। हाँ, ठीक सै। ठीक सै बाबू। हाँ, ठीक सै बेटा, जा है। के बात, तन्ने यही जगह पाई के? और जगह कोन थी के कोई? उषा, इस तै सेफ जगह कोई कोनी। अपनी गाड़ी अर बाहर आली तो बताऊं तन्ने, अगर कोई देख लेगा ना तो बदनामी हो जाएगी। अच्छा, या बात सै के? इब समझी मैं। के बात, चिंता तो घणी करे है। तो चिंता तो होया ही करे, बदनामी हो जाए तो फिर झंडे कटते नहीं आने को लग्या करती। या बात तो ठीक है। इब तो टेंशन ना ले, मैंने मेरे बाबू तै बात कर ली, बस एक दिक्कत सै। के दिक्कत है, बता? एक दिक्कत सै, घर जमाई बन के रहना पड़ेगा। फिर तू क्यां की टेंशन लेवे है? मेरे भी आगे पाछे किमे कोनी, और मेरे तो फायदा और है, मन्ने घर मिल जाएगा और तू मिल जाएगी। अपना अपना फायदा देखा है। फायदा मेरा मेरा के, फायदा तो दोनों का है। और तेरे ते प्यार करया है, नू थोड़ा ही है, तू कहोगी ना, ओड़े रहण ने तैयार हूँ मैं। जब भी तो मन्ने या बात कही है बाबू, कोई घर जमाई ढूंढ ले, मैं भी ओड़े रह जाऊंगी और बाबू की देखभाल हो जाएगी। कोई है कोनी, अंधा है बेचारा। बाबू के ढूंढ लेगा फिर, ढूंढ तो रख्या है तन्ने। तो मन्ने तो ढूंढ राख्या है, नू तो कोन कहंदी सरेआम अक बाबू मन्ने कोई ढूंढ राख्या सै। कोई ना कोई बिचौलिया तो ढूंढना पड़ेगा, क्यों सरेआम मैं ये बात कोन कह सकती बाबू ने। तो फिर बिचौलिया तो मैं आप ढूंढ लूंगा, जो तेरा बाबू तो बात कर लेगा। आधा काम तो मन्ने कर दिया, आधा तो तेरी भी जिम्मेवारी बने करना। तो फिर आधा मैं कर दूंगा, तू क्यां ने खाई? अच्छा, मैं नू कहूँ थी, प्रैक्टिकल आ रही है मेरी, इब थोड़ा कम मिलना होगा। और सारी बात कटा देंगे उषा, मिलना कम नहीं हो सकता। नहीं, नहीं, एक बात बता, पढ़ाई या थोड़े दिन की है, मिलना जुलना तो अपना चलता ही रहेगा। अर इब तो नू देखना है, बटेऊ बन के आओगा मेरा। तो बटेऊ बन के तो आऊंगा, इतने दिन थोड़े लिकड़ेंगे मेरे, कानू है, दो चार दिन तो ले डट जावांगे। वो सही कही है किशोर ने। अक जब नू हो जाए ना, भंडारा चालू हो रहा है, जब रुक्या ना जाया करे, नू रहा करे बस किस टाइम थाली लागेगी, वो काम तेरी गेला हो गया। तो फिर बातां तन्ने सारियां का बेरा है। अरे मैं नू कहूँ देख, नू नी बेरा कड़े ल्या के खड़ी कर राखी हूँ खंडरा में। मन्ने बस पकड़वाया, लेट होण लाग रही हूँ, बाबू टेंशन कर रहा होगा, उन्हें किमे बेचारा दिखता तो है भी कोनी, अगले फोन नहीं कर ले मेरे धोरे तो। तो फिर बस में क्यों, मैं छोड़ आऊंगा अड्डे पे। डट जा, ये दिन भी आण हो रहे हैं। छोड़ के के, फिर तो परमानेंट अपना आना जाना लगे रहेगा। चलो, ठीक सै फिर। चलो ठीक है, चलो स्टार्ट करो फिर। बेरा ना के करन के करन लाग माँ? मैं तो के करूँ थी, मन्ने नू बता। हाँ। आज घणा वारी नहीं उठा है, टाइम देखिए के हो रहा है? के करूँ माँ, रात में खेतों में पानी लगाया था। अच्छा। और? चलो ठीक सही, यो काम भी जरूरी था, हाँ। कर दिया तो। नू बता, सिरसम किसी खड़ी सै इबकाल? ठीक है सिरसम, एकदम बढ़िया है। अच्छा। हाँ। ए राम का को भरोसा नहीं रे, पकी पकाई फसल नाश कर दिया है। लोटा नू पानी का लिया खड़्या रहा है, कद सी फसल पकै, कद सी पै खिंडाऊं। ना माँ, एक को तो ठीक है फसल फिलहाल तो अपनी। नू सै न बेटा देख, किमे काम धंधा कर ल्योगे, संभाल ल्योगे तो थारे भरोसे सै। वो थारा बडना भाई तो देख ले, बाहर बैठा काले कोसा कमान लाग रहा है, किमे उसके बारे में भी सोच लियो। मैं तो सब बदन कास कर दे रहा हूँ, मन्ने बता। नहीं तो इसकी पढ़ाई पूरी होगी। तो बेटा तन्ने के लागे सै, मैं उसने किमे कहती कोन्या, कहूँ तो मैं उसने भी बथेरी हूँ, पर बेरा ही कोन्या कौन से दुनिया में रहा है वो, बेरा ही कोन लागता उसका, किस टाइम घर तै निकला है, किस टाइम घरां बड़ा है, कोई टाइम टेबल ही कोन्या उसका तो। तो माँ इसका थोड़ा ध्यान रखा कर, बाकी मैं तो अपना बेरा इतना खेत खात का तो करो ही हूँ। वो तो ले मन्ने बेरा सै, पर मन्ने तो सारी हाण की चिंता रही जा है ना, हैं? ये तो शुक्र मानो कि या बहुड़िया अच्छे घरां की आ रही सै, जो किमे कहती कोन्या, नहीं तो बराबर की नू बोल पड़ै या अगली, नू कहते मेरे खसम ने कोई लेके कोनी खा रख्या, जो इतने काले कोसे बैठा है, दो बेटे और भी हैं, तक कमवा ले। या तो बात ठीक सै माँ तेरी, बाकी उसकी पढ़ाई पूरी होने हो रही है जी की, ठीक है। तो रही सै, पर कोई इलाज सै के, मन्ने नू बता दे, हैं? हाँ, तो वहाँ के बताऊँ, नहीं बेरा इलाज का तो मन्ने तो के बेरा। हाँ, मन्ने बेरा सै। तमने खुद ने अपना आप तो सोचनी चाहिए। बाबू का साया थारे सर पर सै कोन्या ने। अकेली मैं कितना कर दूंगी? दाऊं थारे ताईं पढ़ा लिखा दिए, हैं? इब तो आगे नहीं पढ़या तो उसमें मेरी कोई वो कोन्या। अर वो आपका पढ़न लाग रहा सै, हर एक वो देख ले, पढ़ लिख के कामयाब हो रहा है। मैं तो तिन्हां ने बराबर राखे सै। इब तो अपनी जिम्मेदारी समझ लियो कि सारी उम्र का मन्ने ठेका ठा रख्या है। चलो भाई माँ, ठीक सै, जिस तरह तू कहो तो। ठीक है, बाकी मेरा टाइम होगा खेत में जाण का, मैं तो जाऊँ खेत में। फिर किमे रोटी राटी पानी खाई सै कोन्या? रोटी माँ आके खा लूंगा मैं, ठीक है। तो इब जाओगा, फिर उल्टा होगा, 10-11 तो बजे रहे सैं, रोटी खा के चल जाइए। कोई बात नहीं। ममता लाग रही होगी रोटी बनाने। कोई बात नहीं, मैं देख आऊंगा भाज के खेत, फिर वापसी आ जाऊंगा मैं। ठीक है। देख किसा जिद्दी सा छोरा यो, हैं? एक पैर में पहला ही तेरा चोट लाग रही सै, इसते चाल्या तो नू कोन्या जाता तेरे ते। कोई बात नहीं माँ। जाओ, तेरी भाभी होगी भीतर ने, उसने कह दे रोटी घाल देगी। ठीक है माँ। ठीक सै। बेरा ही कोन्या, किमे मानदे तो आते कोन्या, अपनी अपनी चलाओ सै। ममता ए, ए, इसके रोटी घाल दे छोरा का, यो खेत कानी जाओगा फिर। बाबू। हाँ बेटा। के ढूंढण लाग रहा है? किमे नी, मैं बेटा लेटण की सोचूं था, तकिया देखूं था। अच्छा। लेट तो जाइए। मैं कहूँ, आज जाऊं के ना जाऊं, 10:30 तो याडे हो गए। देख बेटा, जरूरी तो जाना हो तो जा। बाबू, जरूरी तो है, बेरा है कि प्रैक्टिकल चल रही है हमारी। अच्छा, हाँ, फिर प्रैक्टिकल चल रही है तो बेटा जरूरी है, तो इसमें जाना चाहिए। बाबू, मैंने के नाम है, रोटी भी बना दे और खिचड़ी चढ़ा रखी है, अगर कहा तो रोटी खुआ जाऊं, और ना तो फिर बाबू खिचड़ी तो ठंडी होया पाछे खानी पड़ेगी अपने। न्यू तो बेटा, इसमें तो दाल बनेगी, वा खिचड़ी बनेगी, इसमें तो घणी वार हो जाएगी। वार तने पहला ही हो रही है। बाबू, वार तो हो जाएगी, फिर तेरी भी तो टेंशन है। मेरी तो बैठा ना, मन्ने बेरा है, कल भी कुत्ता तो रोटी के नहीं बना कर। मेरी तो हनी वो भाई ने आवाज दे लूंगा। वो भाई यार, कितने बल्लड़े कोनी वो, अब टाइम पा जावांगी, मन्ने बेरा है उनका, फिर अकड़े गोली बदल दे, अंट है। कोनी कुआ तो आवेगा कौन सा बेटा, देख स्कूल में तो जाना जरूरी सै। बाबू। हाँ बेटा। मैं नू थी, वो प्रैक्टिकल की फीस भरनी है, दे देंदे पीसे। पीसा की तो बेटा बात नू है, सारे तेरे धोरे तो हैं। जो किमे करता धरता है, वो तू ए है। तेरी माँ बेटा है कोनी, तन्ने बेरा, राम ने प्यारी हो रही है तो। बाबू, फिर भी फर्ज है मन्ने तो एक बार कहने का कि बाबू पीसे चाहिए हैं मन्ने। हाँ तो बेटा कोई बात नहीं, तन्ने जितने की जरूरत हो नी उतने ले जिए, ठीक सै? बाबू, मन्ने खुद की ठंड होने लगी। तेरे खातर गर्म कपड़े के ल्याणे हैं, बता। गर्म कपड़े तो बेटा फिर देख लिए, जो कंबल, ओढ़ण वाला कंबल ही ले आइए। कंबल तो पइए पड़े हैं, के करेगा? आपां दो जणे सां। दो जणे हैं तो देख ले, अभी तो वा स्वेटर, मैं न्यू कहूँ, फिर वो मेरा पहरा करता कोट सा, हाँ। वो जैकेट है। हाँ। वो जैकेट देख ले, दो थी वहाँ। अब एक तो सुहाना को रोटी। हाँ, देख लिए फिर। अरे, और ये वो मुझसे भी, मैं तो थोड़ा टाइम लगे ना, दवाई लेके आनी पड़ेगी ना, वो पिंजरा लेके आऊँ। तो न्यू कर लिए बेटा, फिर ले आइए, एक जैकेट सी ले आइए अंदर। बाबू, आज टाल मारो तो कॉलेज में जान की, देख तन्ने कई दिन हो गए ना आया, नुहा दूं तन्ने। देख ले बेटा, देख, वो तन्ने कॉलेज के बारे में तन्ने बेरा प्रैक्टिकल कितना जरूरी है। अब आज सै अक ना सै, टाल भी हो सके। चीज है, मन्ने थम घणे जरूरी। प्रैक्टिकल तो होंदी रहेंगी, फिर भी बाबू कोई ना, मैं अपने चाचा का छोरा धोरै फोन कर दूंगी। हाँ। वो पानी में घाल जावेगा और धोरै बैठ के नुहा भी जावेगा। अबे ठीक सै, अभी तो उस धोरै फोन कर दिए तू। ठीक सै बाबू, वो के नाम है, दो तो तेरी वो ले आऊंगी, इनर, वो सेट नहीं आया करें, हाँ, हाँ। पजामी का ऊपर, और दो तीन कोट ले आऊंगी मैं। ठीक सै? अच्छा, हाँ, और ठीक सै। टोपे ले आऊंगी। ठीक सै बेटा, ले आइए फिर। इन जूतियां में काम चला लोगे कि जूते भी लेकर आऊं? जूतियां में देख ले, वे तो मन्ने तो ठीक लागे, ठीक आवे, लगदी लुगदी भी कोनी। बाबू, तन्ने के ठीक लागे, तन्ने के ना लागे, तन्ने तो किमे पाटा टूटा पहरा दूंगा, वो भी बढ़िया लागेगा। ना, ठीक सै बेटा, तो देख लिए एक बारी, जाइए ध्यान ते। ठीक सै, ले बाबू, मैं न्यू कहूँ, एक रोटी चूर के ल्या दूं, इतना बा खा ले और फिर खिचड़ी ठंडी हो जाएगी, फिर बा खा लिए। अच्छा चल ठीक सै फिर, तन्ने वार तो नहीं होंदी होनी, तो ना, देख ले। के वार होती, थोड़ी और सही ले। हाँ, ठीक सै फिर। बेटी तो मेरी घणी अच्छी है, बहुत सोच करे है मेरी। अरे इसा ए है नी, घर जमाई मिलते नी तो सोना सुहागा हो जाएगा। मन्ने क्याहें की तो चिंता को रहे, अर यो घर बस जाएगा। भागवान, इतनी जल्दी कुकर सो गया आज? हैं? बुखार हो रहा है। के बात हुई? ठंड लग गई। गोली गाली ली है के? गोली खा ली। हाँ। माँ को लग रही टीका दुआ खा ली थी। हाँ। टीका तो देखो बुखार चढ़ रहा है। ठीक है राम। एक बार तुम तो रहा करो, न्यू कहा था। बोले, रात रात देख लो, आराम हो जाए तो, नहीं सवेर न बोले खून टेस्ट कराना पड़ेगा। भाई किधर है? हाँ, ठीक है, के बताऊं? क्यों? ना तो कनु बेरा कद तो घरां बड़े है, ना कनु बेरा कद घर ते लिकड़े। हर दिन अपने को ब्याह हुआ यहाँ पर बालक चाहवे तो किमे पढ़ लिख के किमे कर लेगा, और चाहवे तो इसे मन में टाबर भी कर लेगा। इसका तो क्या था, कॉलेज में तो जावे है। कॉलेज में तो जावे है, पर देखिए हिसाब तरह परिवार में यहाँ पर बड़े हैं, सवेरे को खर्चा बांट दे, थोड़ा ठीक सा को लगता, फिर भी मैं तेरे से छोटा है, तेरा फर्ज बड़ा है समझाने का। भाई सीधी राह जा, सीधी राह ही जा। थोड़ा सा न्यू होगा कि मन्ने भी कोई टोकण नहीं है कि बाबू तो सै कोई जो उसने कह दी, और माँ की इतनी बोलदा कोनी। मैं के करूँ, सवेरे लिकड़ूँ, शाम ना करूँ। चलो न्यू है, आज थोड़ा जल्दी आ जाओ घर पे, तो शाम में करूँगा बात उसके साथ। देख लियो, चाहे सांझ ने तौली आके बतलाइए, अर चाहे दिन में फोन करके बतला लिए, पर न्यू है, आगे समझा ले चाहे पाछे समझा ले, देरी कह ले चाहे सवेरी कह ले, पर कहना तन्ने ही है, दूसरा तो कोई समझाना आवे कोनी। जै काल ने कोई बात होगी ना, तो दुनिया स्वाद लेवेगी, ठीक है? अर किमे बात होगी ना, उछलेगी अपने घर की, लुका कुछ ना जा। चलो, तुझे फोन फान पर तो कोनी बात होवे, बाकी शाम ने धोरे बैठ के बात करांगे उससे। थोड़ा न्यू है यार, बेलियां में घणा हांडे है, अपने टाइम टाइम का होया करे। आजकल दुनिया इसी है, कर जे कोई और भुगते कोई। चलो, कोई बात नहीं। उनसे तू आराम कर ले, मेरा खेत का टाइम हो गया, ठीक है? मैं खेत में जाऊँ। ठीक है। ठीक है, कर ले आराम। आज छोरी आई कोनी कॉलेज में तै। मन्ने इसा लागे कि टेम भी घणा ए हो गया। वो छोरा भी बोलता कोनी सुणदा, आड़े आ जा करता, एक आधी बारी फोन करवा दूं उस पे। बाबू। हाँ बेटा। किससे बतलाण लाग रहे हो? के बतलाऊं था बेटा, किसे तै कोनी बतलाऊं था, मैं तो न्यू सोचूं था, मैं आपे आपे मन में सोचूं था कि बस छोरी कोनी आई लगे। बाबू, आज थोड़ी सी लेट होगी। अच्छा, लेट हो गया था बेटा। मैं न्यू कहूँ थी बाबू, रोटी खा ली थी के? हाँ, रोटी खा ली थी बेटा। बाबू, मैं एक बात करना चाहूँ आप तै। के करना चाहो था बेटा? मैं न्यू कहूँ बाबू, वो जो मन्नै बात नहीं करी थी, अक मतलब मैं ब्याह जब करूंगी, कोई घर जमाई बन के आओगा तो। हाँ बेटा, बात तो हुई थी अपनी इस बारे में। तो बाबू, मैं न्यू कहूँ, मेरी गेल्यां और मेरी क्लास में एक छोरा पढ़े है, और उससे मन्नै बात करी ना, जो आपां नै बात करी थी, तो वो मान गया। न्यू बोला, कोई दिक्कत कोनी, मेरा तो म्हारे घर के भी मान जावेंगे। तो बाबू, इब थाम बताओ, मन्नै के करना है? करना तो बेटा न्यूए है, जै तन्नै पसंद है नी, अर जै घर जमाई रहण के खातर वो राजी है, तो फिर ठीक सै, राजी हाँ, मैं भी राजी हाँ। बाबू, मैं तो बातचीत दाऊं करूँ हूँ उससे, एक बार थाम और पूछ लेंदे तो। ठीक सै बेटा, मिला दे फोन, मैं भी कर ल्यूँगा बात। मन्नै तो न्यू है, बातचीत करने तै बेरा पाटेगा, और के बेटा मन्नै दिखे है? बाबू, फोन के मिलाणा है, थारे धोरे बैठे हैं, कर ल्यो बात, के करनी है। अच्छा, फिर न्यू घुमा फिरा के के बात करे थी बेटी इब लग? बता देंदी, पहला ही बता देंदी। कोई बात कोनी बाबू, ये बात कर ल्यो। अच्छा, के नाम है बेटा? अजय है जी। अच्छा, घर में कौन कौन है बेटा? घर में तो सारा ही परिवार है जी, माँ है, भाभी है, भाई है। अच्छा बेटा, न्यू है बात, मेरी बेटी ने बता दिया होगा तेरे लग सब कुछ है, अक भाई आड़े घर जमाई रहना पड़ेगा। हाँ, सारी बता दी जी, अर मैं भी एग्री हूँ इन बातां तै। थारे घर के भी मान जाएंगे इस बात ने? हाँ, घर के मान जाएंगे जी, माँ तै बात कर ली थी मन्नै। अच्छा। अर ऊँ भी म्हाम तो जी 3 साल तै जाणां हाँ, कट्ठे कॉलेज में एक ही क्लास में पढ़ां हाँ। ठीक सै बेटा। जिकरा तो मन्नै कई बार कर लिया, फिर न्यू कोनी बेरा था कि जीवन साथी ही बनेंगे मेरे। ठीक सै बेटा, या बात न्यू है, ये तो राम की बनावड़ी जोड़ी हो है। के बेरा राम ने थारी जोड़ी बना रखी है, तो इसमें म्हाम के कर सकां। अर यो तो ठीक सै बेटा, थामने टोह लिया, मन्ने तो दिखदा भी कोनी भाई, मैं किते जाऊं फिरूं, हांडूं फिरण जोगा भी कोनी रह रहा मैं तो। ना ना बाबू, बस इब तो जब थम आए पर लाग रहे हो, तो कुआ मुहूर्त सा देख कर ना, चाहे तो कागज बनवा दो और ना कि तो इब न्यू बेरा के समाज रहण कोनी देवे बिना ब्याह तो। हाँ, या तो बात ठीक सै बेटा, फिर इनके भी घर के राजी हैं, आपे भी राजी हैं बेटा। ठीक सै, फिर आपे इब तौले देख के ना टेम अर ब्याह कर द्यांगे। अर वो भी उसने सारी बात बता दी थी जी, जो जो बात सै उसमें सारे में एग्री है, म्हारे घर के भी एग्री हैं, कोई दिक्कत कोनी आने दूँ मैं। ठीक सै बेटा। बाबू, कहूँ नी थी, सोयां में तो कोई एक तो पावेगा जो अपनी मजबूरी समझेगा। हाँ बेटा, ठीक सै, मन्ने भी बहुत समझदार लाग्या जब, क्यों आजकल पावे कोनी बेटा, या बात तो मैं भी कहूँ था। ठीक सै बाबू, ले थाम बतला लो, मैं इतने चाय बना ल्याऊँ थारे खातर। हाँ, ठीक सै। मैं जाऊँ जी तो। अच्छा, चाय पानी तो पी जांदे बेटा। ना जी, फिर पीवांगे चाय पानी तो। इब तो मैं लेट हूँ, घरां भी जाना है। अच्छा, ठीक सै बेटा, ले। ठीक है फिर। ठीक है, पहुंचा पाछे फोन कर दियो। ठीक। बाबू, देख उसके धोरे तो ना जुकर बात करी ठीक सै। फिर इब देख, इब तो आपां बाप बेटी बैठे हैं, न्यू बता दे, बोलचाल में किसक लाग गया, वो अपना साथ दे देगा कि कोनी देवे? न्यू बेटा, बोलचाल में तो मन्ने जमा बढ़िया लाग्या, और बेटा मन्ने दिखता तो है कोनी, जो बातां तो उसने जो बात करी है, उसमें मन्ने तो ठीक लाग्या। बाबू, न्यू तो मैं भी 3-4 साल तै जाणू हूँ, हर एक छोटी छोटी चीज में मेरी मदद करे है वो। कुआ लेट सेट हो जाऊं तो छोड़ के भी जावे है मन्ने घर ते ही वो। ठीक सै बेटा, फिर न्यू कर इब तू। मैं न्यू कहूँ थी बाबू, इन ताऊ और काकियां कै भी बात कर लेंदे, फिर न्यू कहेंगे म्हारे तै बताई भी कोनी अर छोरी का ब्याह कर दिया। फर्क हो है बाबू, न्यू कह देंगे कि ये तो आपे आप देख सब किमे करण लाग रही है। ठीक सै बेटा, तू इब न्यू कर ले, चाय पी ले, शाम नै है नी, तेरा ताऊ और आ जाएंगे खेत में तै, इन गेल मैं बात कर लूंगा भाई, न्यू न्यू छोरी का रिश्ता करां अर ब्याह करांगे। हाँ बाबू, न्यू ना कहियो अक छोरी नै आपे देख्या, फिर बेरा है, ताऊ और ये काका अर भांजी भी तो मार देंगे, अक छोरी का तो पां लिकड़ गया। ना ना, न्यू कोनी कहूँ मैं, न्यू कहूँगा बेटा तेरे मामा गेल बात हुई थी मेरी। ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ, पी ले चाय पानी। कोनी नहाया ना बाबू, या ही मोटी कमी है तेरे में। ए, फिर मैं है नी के मैं? कोनी। वो पाणी देख उबल उबल के पागल हो रहा, काला डेगचा बनवा दिया जमा। घाम सा लागे था, फिर मैं भी हरकत सी कर गया। सही सै या हरकत, ये बदबू मारेगी ना जब बेरा लागेगा। शुक्र है वो तो मिल गया घर जमाई रहने खातर, ना बेरा ना के और। ठीक सै, ले दूं चा? हाँ, लिया बेटा तू, चा लिया, मेरी खातर भी लिया। ठीक सै, छोरी का ब्याह हो जाएगा, घर बस जाएगा, मन्ने क्यां की सोच को रहेगी। हाँ, के होगा? बात करनी थी तेरे ते। हाँ, बता। मैं न्यू था, मेरे गेल एक छोरी पढ़े कॉलेज में। तो अच्छी बात सै, सबके गेल्यां पढ़े हैं, के बात होगी? तो अच्छी बात तो सै, मैं उनके घरां भी मिल आया। घरां भी मिल आया? तू साफ साफ बता दे, कहना के चाहवे, बातां ना घुमा। म्हाम एक दूसरे ने पसंद करां भाभी, अर ब्याह करना चाहवां। के बात, घरक्यां का कोई सपना कोनी? माँ इतनी राजी हो रही कि मैं बहू देखभाल कर ल्याऊंगी, हैं? तेरे भाई के इतने रंग चाह के, मेरे छोटे भाई ने इतने लाड प्यार ते ब्याहूंगा, अर तने के सोची है? तो देखण भाळण तो भाभी वो नाटदे कोनी, वे भी खुश हैं, अर उसका बाबू ते भी बात कर आया मैं आज। एक बात तो सै, घर में छोटे बड़े किसे की जरूरत कोनी, आपे चौधरी बन गया। तो फिर मैं तू बात करके आया हूँ, अगर माँ ने देखणी है, आपने देखणी है, तो तम भी जियो देख आइयो। कोई बात कोनी, मैं करूंगी माँ तै बात। अरे भाभी, एक बात और है, अगर तामी खुश होगे ना, तो मैं ब्याह करूंगा, नहीं तो जड़े तामी कहोगे ना, ओड़े ब्याह कर लूंगा मैं। तामी देख लियो, थारे पसंद आओगी तो ठीक सै, ना तो टाला। कोई बात कोनी, मैं पूछूंगी तेरे भाई तै अर माँ तै बतलाऊंगी, दिखावे के कहवे। देख ल्यांगे ले, इसमें तो के गलत सै, ब्याह तो करणा ही करणा। तो मन्ने जिद्दे भाभी तेरे लग गई है। आहो, रहण दे, घणा मस्का ना मारे, कालस गलाई का एक दिन दा रहूंगा। भाज ले, बेकार सा। चलो ठीक है, फिर बात करूंगा मैं, एक बार माँ धोरे बैठा हूँ। के हो गया और किसका फोन था? कुछ कोनी माँ, वो अपना बलवान कोनी के गाम में, वो गुजर गया। अच्छा रे। हाँ। तो बेटा फिर उड़े भी जाना जरूरी सै, न्यू कर तू जा आइए, सारे जाएं तो पार कोन्या पड़े, काम भी तो संभालना घर का। ठीक है। किसके के हो गया? बलवान गुजर गया अपना गाम में था वो। ओ, अच्छा। वो तो ला उम्र खा रहा था, बीमार हो गया, के बात है? माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, तू सागे चाचा रामपाल आगे जिक्रा करे थी इसके रिश्ते खातर। अजय के? हाँ। हाँ। माँ, अजय न्यू कह है, इन्ने छोरी देख राखी है। छोरी देख राखी है? हाँ, और इसके गेल्यां पढ़े है। और यो आगे जाके घर तै ही जा आया। ल्यो, यो ठीक सै भाई, अगला के घर ने भी जा आया, बात भी कर आया, फिर अपने के बूझ रहगी, हम मर गे के? बूझ तो या रहगी। ले, आजकल पढ़णिये लिखणिये टाबर सै, आपकी मर्जी तै करे है, पर न्यू है, यो तो या बात कह था, बोले भाभी जे थारे पसंद आओगी ना, तो मैं ब्याह करूंगा, जे थारे ना पसंद आई ना, तो बोले फिर चाहे तम मेरी कड़े रांद काट दियो, बोले एक बार तम देख लियो। चलो शुक्र है, या बात तो समझे भाई, तम पसंद करोगे तो हम ब्याह करांगे, नहीं तो कोई टाल सै। देख लेंगे भाई, कड़े का केस है। बतावे है, कित की कह था वो? मैं तो वो गाम भी ना ध्यान में रहंदा ही था, पटांग जगह बताओ था। बूरे की बताओ था छोरी। अच्छा। हाँ, और न्यू कह था, बोले, अगर ठीक सै भाभी, देख आइयो, न्यू है माँ, आपां देखांगे रिश्ता कड़े करांगे, आपां अपनी मर्जी तै चौड़े होकर रिश्ता भी कराओ, काल ने के बेरा आण आली किसी आवे। अरे किसने देखी भाली सै, जब समझ में आगी तो कर द्यांगे, आगे किमे बात होगी, आपां ने कहण जोगा तो कोनी। चलो भाई, ठीक सै, जे तमने सही लगे है तो चाल पड़ांगे, कौन सी बड़ी बात होगी। ठीक सै माँ। मैं गलत पैर भी कोनी ठाया, बता दिया अपना का बात है। जिद्दे तो जो भी बात थी घरां बता दी, जे किमे ऊंच नीच पाट हाजिर फिर के कर लिया ही। चलो न्यू करो, तड़के की तैयारी कर लियो, फिर तड़के चाल पड़ांगे, कर आवांगे बात, देख आवांगे भाई, ब्याह तो करणा ही करणा सै, मैं तो सोचूं ही थी। ना ठीक सै, कोई बात कोनी। चलो। मैं कह दी उसने, हो लेगा तैयार। हाँ, ठीक है। ठीक है, अच्छा बना लिए थोड़ी, जाड़ा सा लागण लाग रहा है। और माँ, तबीयत ठीक है तेरी? हाँ, तबीयत ना ठीक ए सै भाई, बेटे बराबर के हो रहे हैं, छोरियां भी पसंद कर लिया है, अर हमने तो बेरा भी कोन्या। अर एक म्हारा टाइम था, घर के कद रिश्ता पक्का करके आए हैं, बेरा ही कोन लाग्या करता। बस माँ, के करां, टाइम ही ऐसा था आजकल। के टाइम चाले है, जिब्बे कहूँ थी, थोड़ा सा ध्यान दे ल्यो, छोरे पे ध्यान दे ल्यो, पर नहीं, के ध्यान देना चाहिए। सैकड़ा वो ही। वो बेरा अंदर हो गया। चल ठीक है माँ, मैं तो नहा लूँ। ठीक सै, ठीक है, नहा ले। और कर ले तैयारी, तड़के चलांगे। ठीक है माँ, कर ले आराम से। हो लिया आराम। ए, मैं तो सारी रात में या ए बात दिमाग में घूमे कि कौन छोरी है, किसकी है, कुकर के है, घर बार किसाक है। चलो भाई, नू कह्या करे, औलाद की खुशी में माँ बाप की खुशी होया करे, यो खुश रहना चाहिए, देख लेंगे। जी चौधरी साहब, बात नू सै, छोरी हमने देख ली, अर बाकी अजय की अर इसकी बात हो ही रही सै, छोरा नहीं पसंद है, फिर हमने ना नुकर करण आले कौन सां? देख ले, बता दे बेटा। ना माँ, ठीक सै, अर जे ये दोनों आपस में ही खुश सै, तो आपां ने करणा भी के सै? हाँ, वो किसे ने कही है ना, मियाँ बीबी राजी, के करेगा काजी। वा ए बात है, इनने घरां बता तो दी, नहीं तो आजकल के कौन घरां बतावैं सै, भाज जाए, ब्याह करवा ले, फिर जिक्रा करे। माँ। हाँ। माँ, हमने तो पसंद कर लिया आपसरी में। अगर थारे पसंद हो तो ए हाँ भरियो। हाँ, हाँ, क्यों कोन्या, म्हारे दाऊ पसंद। तेरी एकल्ले की ना चाले, हम आड़े बेवकूफ कोनी बैठे। अर माँ, मैं तो नू सोचूं हूँ, देख, पहला ब्याह करया था हमने, जिद भी घणा ही खर्चा ला दिया। अर इब तो नू गोद में ले चालां, तड़के ने याणा स्याणा होगा ने, जिद कोई पार्टी पुर्टी कर ल्यांगे। या बात तो बेटा तने बिल्कुल ठीक कही। बता रे बेटा, तू भी तो बड्डा सै। ठीक सै माँ, जिसा तम कहोगे। बाजार में तो सही, कितना दूर सै, चुंदड़ी चांदड़ी लेणी है, जाके ले आओगे थारे में तै एक जणा। ठीक है माँ। अर चौधरी साहब, जे तमने सही लागे है, तो हम तो आज ही इसने लत्ता उठा के ले जाएंगे। देखो जी, मन्ने तो दिखदा बालदा कोनी, जुकर तमने सही लागे नी, इस तरह कर ल्यो। ठीक है जी, फिर तमने भी, थारी भी हाँ सै, तो हमने भी ना कोन्या ने। बेटा ममता, नू कर, इसके ना तैयारी करवा तू, इतने ये चुंदड़ी ले आवांगे बाजार में तै जाके। कर रहे हैं तैयारी, फिर क्यों वार करण लाग रहे हैं? रुक जाओ जी, मेरी भी एक शर्त है। शर्त है? के शर्त है तेरी? थाम भी ले जाण खातर तैयार हो और मैं भी चालण खातर तैयार हूँ। फिर मेरे बाबू गेली चालेगा। बाबू गेली चालेगा? बाबू ने कित लेके चालेगी गेल? देखिए तो, मेरा आगे पाछे कोई कोनी मेरे बाबू के सिवा, और वो भी आंधा है, पाछे तो कौन संभालेगा? बेटा, तू बावली हो रही सै के? मन्ने नू बता, एक दुनिया में बेरा कोन्या कौन कौन इसे सै जिनके एक बेटी के अलावा किम्मे कोन्या, पर कौन सा बाप नू गेली जाया करे है? गलत तो या भी कोनी, संभालनिया कौन है? जे इसने इकल्ला छोड़ जा रात बिरात ने, कोई बात हो जी, किम्मे और कहानी हो जी, कौन संभालेगा? बेटा, तू रहण दे, तन्ने कोनी बेरा ने गाम समाज में रहना है। नू कह्या करे है, बेटी का घर का तो पानी भी कोनी पिया करे। अरे उड़े जाके रहेगा के? माँ, बेटी के घर का पानी कोनी पिया, वा बात तेरी सही सै, पर मजबूरी का के कोई मोल होया करे? देख अजय अर ममता, मन्ने बेरा सै इसने सारी बात तेरे तै कह राखी सै, तो इसकी हाँ में हाँ भरण लाग रही सै तू। मन्ने छोरी पसंद है, कोई दिक्कत कोन्या, पर या शर्त कोन्या मान सकती मैं कि इसका अपना बाबू ने गेली लेके चलेगी। माँ, हाँ में हाँ कोनी भरती, इसका और कौन है? या इकलौती है। बस रहण दे। माँ, ठीक कहे बात। तुम बावले नहीं हो गए सारे के सारे? तो हम कड़े छोड़ां माँ, नू बता जी। भाई, माया बिचा के संभाल जियो, मैं नू कोन्या कहती भी कोई संभालणिया कोन्या। मानूं हूँ, बेटी देके बेटा लिया करा है, तो यो भी इसका बेटा ही है, संभाल जाएगा। पर सेती चालण वाली बात मेरा कोन्या बैठती ने। ठीक सै, अगर थाम ना ले जाओगे तो मैं भी कोनी जाऊँ मेरे बाबू ने छोड़ कर। या अच्छी बात सै, ब्याह तै पहला और बड़ी शर्त धर दी। अर इब नू कह है, मैं ब्याह करने तैयार कोन्या। ना करे तो मेरे छोरे ने भी घाटा कोन्या, घणी छोरियां सै, तेरे तै चढ़ती में चढ़ती मिलेगी। मैं तो इसकी खुशी खातर हाँ भरूं थी। किसी बात करण लाग रही है? तू नू बता, के कमी है इसमें, हैं? अर के, तू नू बता, मन्ने तो एक ए बात कह दी माँ, मजबूरी है, मजबूरी का कोई मोल ना होता। कौन माँ बाप इसे जो आपकी बेटी के जाके बैठेंगे? मन्ने कोनी बेरा इस बात का। अर तू के सुणन लाग रहा है? तेरे तो बता दी ना, चलो एक बार तो तैयारी करो, करने चलांगे। साबत उम्र को रहो है, पूरे भी आंदे जांदे रह जावांगे। देख, यो भी किसी का हाँ में हाँ भरण लाग रहा है, इसका 4 दिन का प्यार खातर जो माँ ने लाड लडाए, वो भूल गया के तू? तो लाड थोड़े भूल्या हूँ माँ, लाड याद है, जदे तो सारी बताई है थारे लग। तो माँ, मैं थारा बेटा ने थारे तै दूर थोड़ी करूँ, मेरे तै क्यों दूर करो मेरे बाबू ने? नू जी, मन्ने नू लागे, थारे छोरे ने थारे लग पूरी बात बताई कोनी। या बात पहला हुई थी बेटा, घर जमाई रहना पड़ेगा कै तो, अर कै फिर मन्ने गेल लेके चालांगे, या बात हुई थी। अरे, के कहण लाग रही सै? तो फिर माँ, या तो तमने भी दिखे है, और यो किसके सहारा रहोगा इब उरे? के रहोगा? ठीक है माँ, मान जा। के मान जे? कोई मानण की बात हो तो माने ने। देख, जिंदगी तन्ने काटणी है, तो जो भी फैसला लेवे, सोच समझ के लिए। तो भाभी, सोच समझ के लिया था फैसला तो मन्ने। तो ईब भी तेरा फैसला ही लेना है, ईब तेरी के सलाह है, मन्ने नू बता दे। देख, एक कानी तेरा पूरा बुरा परिवार सै, अर एक कानी या छोरी है, इब तन्ने के करणा है? इस गेली ब्याह करणा है या अपणा परिवार के गेली रहणा है? माँ, मन्नै परिवार के गेले भी रहणा है अर इस गेले भी ब्याह करणा है। दोनों काम तो कोन्या होवै तो। कड़े तू न्यू सोचै दोनों हाथां में लाडू राख ल्यूं। बस छोरियां का घाटा कोन्या ना, तेरी खुशी खातर आई थी मैं उरै, तड़कै नै ब्याह दूं मैं। तो इतनी दोनों हाथां में लाडू को रखदा माँ, इसमें न्यू तो बता दे के कमी है। अर यो आंधा है तो इसमें इसकी गलती थोड़ी ए है। फेर मन्नै ठेका को ले राख्या ना, कोई आंधा है, अपाहिज है, किमे भी दिक्कत हो, उन्नै म्हारे घर ना ल्याके बिठाऊं। चल ठीक सै माँ, मैं तो उरे रहूंगा घर जमाई बण के नै। अर मेरा जी करेगा जद मैं फेटण आ जा करूंगा, तेरा जी करे जद तू आ जा करिए। बावळा तो नहीं हो गया है तू? हाँ, जिस छोरी खातर तू अपणी माँ नै छोड़ देगा? तो माँ नै कोन छोड़दा माँ, माँ मन्नै छोड़ के जाण लाग रही है आज। ठीक सै, जे तेरा यो ही फैसला है ना, तो रह इनका धोरै, इस छोरी गेले, इसका बाप धोरै रहणा है ना, बेशक तेरै, पर मन्नै यो रिश्ता मंजूर कोन्या नै। चलो घर नै, अड़ै किमे कोन धरया।